गन्धद्वाराब्धुरादर्शां नित्यपुष्टां कर्षिणी ईश्वरीकं सर्वभूतानां तामिहोपहे श्रियं मनसः काममाकोति वासः सत्यमसीमहि वसुम्नां रूपमन्यस्य श्रीसैतमे सह कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनी अपसृजन्तु स्निग्धानि चिक्लीतवस मे गृहे निज देवी मातरं श्रियं वासय मे कुले नमस्ते चन्द्राभां लक्ष्मीसानां सूर्याभां श्रीमेश्वरी चन्द्रसूर्याग्निभां श्रीलक्ष्मीमुपास्महे वैनतेयं सोमं विपतव्रतः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनिः न क्रोधो न समासर्यं न लोभो न सुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तां श्रीसूक्तं जपे सदा वर्षस्तु ते विभावृति वा प्रस्यवीतुतः रोहान्तु सर्वबीजानव्यब्रह्मदिशो जहि पद्मप्रिये पद्मिनी पद्महस्ते पद्मालये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले तत्पादमयि सन्निधस्व या सा पद्मासनस्था विपुलकटितटी पद्मपत्रायताक्षी गम्भीरावर्तना विशुभासन भग्नवित्त सुप्रभस्तोत्तरीया लक्ष्मी दिव्यगजेन्द्रे मणिकनकचिता स्थापिता हेमकुम्भैः नित्यं सा पद्मास्तामहस्ते गृहसर्वमाङ्गल्ययुक्ता लक्ष्मी क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गधामेश्वरीं दासीभूतसमस्तदेववनितां लोकैकदीपाङ्किनीं श्रीमन्मन्दकटाक्षलब्धविभ्रमेन्द्रगङ्गाधरां त्वां त्रैलोकिनीं कुटुम्बिनीं सरसिजा वन्दे मुकुन्दप्रियां सिद्धलक्ष्मी मोक्षलक्ष्मी जयलक्ष्मी सरस्वती श्रीलक्ष्मीर्वलक्ष्मी सुप्रसन्न मम सर्वदा वराङ्कुशोपासमभीतिमुद्राङ्करैर्वहन्तीं कमलासनस्तां बालार्ककोटिप्रतिमां त्रिनेत्रमजेहमज्जां जगदीश्वरी त्वाम् ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते सरसिजनलये सरोजहस्ते धवलतराकुशगन्धमाल्य शोभे भगवती हरिवल्लभे मनोघ्नत्रिभुवनपोतिपङ्करि प्रसीद मह्यम् ॐ विष्णुपत्नी क्षमां देवी माधवी माधवप्रियां विष्णोः प्रियां सखीं देवीं नमामि स्तवल्लभाम् ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् धनं धान्यं पशुबहुपुत्रलाभं शतसंवत्सरदीर्घमायुः ऋणरोगादिदारिद्र्यपापक्षुद्रवमुच्यवः मयि शोकमनस्तापा नश्यन्तु मम सर्वदा श्रिये जाता श्रिया निर्याया श्रियं वयोजनत्रभ्यो ददातु श्रियं वसनामृतत्वमयान् भजन्ति सद्यः सविता विदध्यान् श्रियं एवैना रक्षयामः दति सन्ततं रुचा षट्कृतं सन्धत्तं सन्धीयते प्रजया पशुमहि एवं वेद ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमात्रे नमः ॐ श्रीमात्रे नमः ॐ श्रीमात्रे नमः तारानायकशेखरा स्मितमुखी मापी नवक्षोरुहा पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रति सौम्यरत्नचरणाध्याये पराम्बिकाम् अरुणा करुणातरङ्गिताक्षी धृतपाशाङ्कुशपुष्पबाणजपाम् हानिमाधिविरावृतं मयूखे अहमिति विभावये भवानीं न्यायेत् पद्मासनस्तां विकसितवदनां पद्मपत्रायताक्षीं हेमाभां पीतवस्त्रां करिकलते सप्ते पद्मावराङ्गीं सर्वालङ्कारयुक्तां सकलमभिधां भक्तनम्रां भवानीं श्रीविद्यां सार्थमूर्तिं सकलशृणुतां सर्वसम्पत्प्रदात्रीं सकुङ्कुमविलासां
जपाकुस्मभासुरां जपनिधि स्मरेदम्बिका ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमसिंहासनेश्वरी चिदग्निकुण्डसम्भूता देवकार्यसमुच्यते उद्यत्पानो सहस्राभा चतुर्बाहु समन्विता रागस्वरूपपासाढ्या क्रोधाकाराङ्कुशोज्ज्वला मनोरूपेक्षुकोदण्डा पञ्चतन्मात्रसायिका निजारुणा प्रभापूरा मज्जद्ब्रह्माण्डमण्डला चम्पकाशोकपुण्डाका सौगन्धिकलसत्कचा पुरिविन्दमनात्मकेनि कोटिरमण्डिता अष्टमी चन्द्रविभ्राजा दलकस्थलशोभिता मुखचन्द्रकलङ्काभा मृगनाभिविशेषका वदनस्वरमाङ्गल्या गृहतोर्णचिल्लिका रक्तलक्ष्मी परिवाहा चलन्मीनावलोचना नवचम्पकपुष्पाभा नासा दण्डविराजिता ताराकान्ति तिरस्कारे नासाभरणभासुरा कदम्बमञ्जरी क्लुप्तकर्णपूरमनोहरा चाटैकैकलीभूता तपनोडुपमण्डला पद्मरागशिलादर्शा परिभाविकपोलभूः न विद्रम्बश्रीरक्तारिरसदा शुद्धविद्याङ्कुराकारा द्विजपङ्क्ति त्वयोज्ज्वला कर्पूरवीटिकामोदा समाकर्षदिगन्तरा निजसल्लापमाधुर्या विनिर्भक्तिपकच्छपि मन्दस्मितप्रभापूरा मज्जत्कामे समानसा अनाकलितसादृश्या सुभुकश्रीविराजिता कामे सबद्धमाङ्गल्या सूत्रशोभितकन्धरा कनकाङ्गदकेयूरा कमनीयभुजान्विता रत्नग्रीवी चिन्ताकलोला मुक्ताफलान्विता कामेश्वरप्रेमरत्नामणिप्रतिपदस्तनी नाभ्यालवालरोमालीलताफलकचत्वयी लक्षरोमलताधारा समुन्ने समच्छमा स्तनभारदलन्मध्या पट्टबन्धवलित्रया अरुणारुणकौसुम्भा वस्त्रभास्कतटी तटी रत्नकिङ्किणीकारम्या रसनाथावभूषिता కొంచెం నీళ్ళు వేసుకొస్తా వీడియో తీస్తున్నాను రెండు ఫోటోల తర్వాత లాగుతా వీడియో తీస్తున్నాను మమ్మీ గొంతులే పడుతుంది.
కొద్దిగా రాద్దామా ప్లేట్లో పెట్టి అది ప్లేట్ ఏదో ఒకటి దాంట్లో తీసి పెట్టాము ఇదిగో తామరపాకు కాయలు ఇక సరే వదిలేక రంగం దాల్చాక మేము కూడా గుడ్డు పెడతాము ఒక్కొక్కళ్ళు పెట్టండి బాగుంది ఒకళ్ళోటి కాదు అమ్మాయి వరుసవారీగా చెయ్యండి ఫోటోలో పడతారు ఇటు చూడండి అందరూ ఇటు చూడండి అమ్మాయి మీరు కూడా లోపల రండి అమ్మాయి ఇటు చూడండి ఒకసారి ఇప్పుడు తిప్పండి అమ్మ దాన్ని అవును దండలా బాగుంది ఇప్పుడు బాగుంది కొన్నం మళ్ళీ అత్త వస్తుంది వీడియో తీస్తానా పైన అక్కడ చెట్టుకెళ్ళి రాముడు ఏమంటావా ప్లీజ్ అమ్మా నా కోసం
ఒక్కసారే పెద్ద కన్ను కాకుండా కారు తగిలి లేకపోతే మారమ్మమ్మ పాట పాడమ్మా పాట పాడు బావకు నాకు అలవాటు అయిపోయింది మనోరాలు పడే పాట పాడతాడు దాంట్లో ఉండిద్దమ్మా సెల్లిటి దాంట్లో రా దివ్య సంకలం ఉంది ఒకటి పిల్ల అమ్మ పోగాలని ఉంది అది అందుకే కావాలి. ఆగు లాగు ఇదిగో ఇంకొకళ్ళు రండి అందేందో మరి ఏది యూట్యూబ్ అంట ఉంది ఆమెకి అమ్మమ్మ చూస్తాను ఎవరు బాగుంది